जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आशा करत हूँ आप मन स्वस्थ अउ मस्त हो, हम मन स्वस्थ अउ मस्त हो संगवारी हो। तो अभी हमन जात हन, अभी अपन घर जात हन, गोंदली जात हन, अउ मतलब मैं अपन ससुराल जात हूँ संगवारी हो। तो वहाँ घर बनावत हे मोर जेठानी मन, तो पुराना घर ला तोड़े हे, तो बहुत याद आत हे संगवारी हो घर के। तो मैं बोले अपन पति देव ला कि चल जी चलथन, घर ला देख के आबो, काबर के वो बहुत पुराना घर हे संगवारी हो, तो हमर मन के बहुत सारा ओमा याद जुड़े हवय। तो बोले हम काबर के वो टूटे के बात हे, तो देखे ला नहीं मिला, तो चल जी हमन देख के आबो, वैसे कहिके। तो हमन अभी जात हमन गाँव, तो हम अपन घर के नजारा ला दिखाबो संगवारी हो। पूरा तोड़त हवय अउ नया बनाए के तैयारी चलत हवय, तो आप मन ला फिर दिखाहूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन देख सकत हो कि हमर घर ह टूट गे हवय, अउ आप मन अभी पिछले एहे म देखे हवा, मेला के समय म पूरा हमर घर ह रिहिस हवय। अब एहा तो टूट गे संगवारी हो, तोड़ देवन, पुराना हो गे रिहिस त हमन एला तोड़ देन। अउ एला हमर सास ससुर मन बनवा रहिन संगवारी हो, कितना मेहनत से बनवा रहिन हे, अउ ओकर याद म बने रहिस हे घर ह, ओकर यादे म टूट गे संगवारी हो। तो बहुत सोच के दुख लगत हवय, अउ दुख लगत हे संगवारी हो, अउ अच्छा भी लगत हवय, दिल ला खुशी भी मिलत हे कि काबर के हमर नया घर बनही कहिके, हम मिट्टी के घर रहिस हे त कहिके संगवारी हो। एला एकर सेती तोड़े हमन, एला हर साल एमा पैसा लगत रहिस हवय, अउ बहुत बंदर आवत रहिस हे, त छानी वाला घर रहिस हे, त खपरा बहुत नुकसान होवत रहिस हे, त एला तोड़वाए हन संगवारी हो। तो एला देख सकत हो, पूरा फैमिली के एमा याद जुड़े रहिस हवय संगवारी हो, मोर पति देव, अउ वो मोर पूरा फैमिली के। अउ यहाँ मैं शादी होके आ रही हूँ संगवारी हो, मोरो यहाँ दिन ह गुजरे हवय, त मोरो बहुत सारा एमा याद हवय संगवारी हो। तो देख सकत ह, बहुत दुख लगत हवय। आप मन ये देख सकत ह, पूरा हमर घर हे ते टूट गे हवय, अउ पूरा एमा याद जुड़े हवय हमर मन के। अब बाकी के मैं वीडियो शूट नहीं कर पाए हूँ संगवारी हो, काबर के मैं मुंगेली चल दिए रहे हूँ, अउ त वीडियो नहीं बना पा रहे हूँ। अउ ये दे भी आए हूँ तो वीडियो बनात हूँ, तो आप मन देख सकत हो हमन ला। अउ दिल बहुत दुखी भी लगत हे संगवारी हो एकदम से कि हमर घर ह टूट गे ऐसे कहिके। अउ मैं आप मन ला बैक कैमरा में दिखात हूँ, मोर जेठानी ह ला पूछत हूँ संगवारी हो कि काबर घर ला तोड़ दे दीदी ऐसे कहिके। तो फिर आप मन बने रही मोर वीडियो में। आप मन देख सकत हव, मोर जेठ, मोर जेठानी ह काम करत हवय, अउ ओकर छोटे-छोटे बच्चा मन भी काम करत हवय, अउ एक झन बनिहार भी लगाए हवन हमर जेठानी के, वो भी ह रिश्ता हे, तो वो भी बेचारी ह काम करत हवय। त अउ मोर बच्चा मन यहाँ खेले कूदे हैं, खाए पिए हैं संगवारी हो, ओकर मोर बच्चा मन के भी यहाँ बचपन ह गुजरे हवय। तो देख सकत हो आप मन। चलो, आप मन ला वीडियो दिखावत हवं अउ मैं अपन जेठानी ला पूछना चाहत हवं कि काबर तोड़े ह दीदी घर ला ऐसे कहिके। तो फिर हमर वीडियो में बने रहा अउ आप मन ला हमर जेठानी से चर्चा करत हन, तेन ला देखाबो संगवारी हो, हमर जेठानी का कहत हे तेन ला। पूरा सामान ह देख ओढ़ाए हवय, कमची डुमची ला, खपरा ऊपर ह। ये ह पुराना घर ए, आप मन तो एक बार पिछले वीडियो में देखे रहे हवा। ये तोड़ डरे हवय संगवारी हो, पूरा ईंटा उटा ह ये देख ओढ़ाए हवय। ये दे बहुत सारा ईंटा निकले हवय। ये पिलर वाला घर है, आप मन देख सकत हव। ये दे पूरा काम वाम चलत हवय। बहुत सारा बनिहार आवत रहिस हे, लेकिन अभी बनिहार नहीं आए हैं, छुट्टी में ही बनिहार मन। अउ बहुत सारा काम ह होगे हवय। ये दे मोर पुचक्की काम करथे, है न पुचक्की? एक झन पुचक्की वो देखो काम में भिड़े हे, मोर ससुर बेटी मन। ये दे मोर जेठ भी ह काम करत हे, पता नहीं कहाँ चल दिस, अंदर में काम करत हे। संगवारी हो देख सकत हव आप मन ऊपर में कैसे चढ़े हवय, तोड़े के तोड़ा से ऊपर में। ये दे मोर जेठानी का कहियो कहाँ से संगवारी हो आप मन एकर गोठ ला सुन। देखत ह बहिनी हो, आज 100 रुपया देवत हे, अउ 100 रुपया में हम जी धुन लइका ल पोसी, ऐसे त किसान मन हे। हाँ दीदी। ये बनाइन हे मोर ममा ससुर मन जोड़ जोड़ के चीज ला, ओकर बेटा मन तोड़ दिन घर ला। हाँ। कैसनो करके बना है अब। और अब कतेक ला कहा? नहीं दीदी, ओला कही ना, जो एक ठो कहावत कहत रहे, छत्तीसगढ़ कहावत। अच्छा, कंकड़ चुन चुन महल बनाइन, चिड़िया करे बसेरा, एक बेटा मुंगेली में बस के, एक बेटा बिलासपुर में, छोटे ह बस के गोंदरी में। बात बन गेलै। ए हा संगवारी हो, ये जेठानी के रिश्ता हे, बिचारी काम में आए हवय। हाँ दीदी, काम में कतका देथे मोर जेठानी रोजी? 100 रुपया देथे बहिनी। हाँ। हाँ। 100 रुपया रोजी हो, तेकरे सेती मोर जेठानी 100 रुपया देथे दीदी। हाँ, हाँ, है ना? हाँ, हाँ, हाँ। ए हमन जाके रथे संगवारी हो। तीन ठन बेटा हे। 250 रोजी। कमावत हव। मोर बेटा मन पोसाय नहीं बहिनी, का करबे वो, वो है हैदराबाद चल दे, जियत हव कैसनो करके। अउ दू ठन बेटी हे। हाँ। अउ तीन ठन बेटा हे वो, तीन ठन बेटा हे, गिरा, तीन ठन। अभी अब बस। अउ हमर तो बघेल काका देवत हे चाउर फ्री म ना, ना दीदी। हाँ, हाँ? खाबो। खावत हस, हाँ, 1 रुपया किलो चावल देवत हे। हाँ, 35 किलो देथे, 35 किलो बहिनी, 35 किलो। का करा वो, नींबू चाट ले, माढ़े हे पौवा, उतारा मार ले वो, दरुहा, दरुहा हे देवर। एक झन देवर ओती चढ़े, अउ ओकर एक झन देवर हे, हाँ दीदी? हाँ। एक झन देवर हे, जैसे मास्टर हे दे, हाँ। मास्टर घर ला देखे ला आए हवय अपन पुराना घर ला तोड़ दिन कहिके, एकर याद जुड़े हवय मोर पति देव के, तो अपन घर ला देखे ला आए बेचारा बहुत अफसोस हवय ना जी। हाँ? ए जे संगवारी हो, मोर जेठानी जगह मैं पूछत हूँ, कैसे घर ला तोड़ दे दीदी कहिके। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये हमर सास ससुर के पुराना घर हे, पर बनाए घर हे, एला हमन ह ना तोड़त हवन। एमा बहुत खर्चा कर रहे हन एकर पीछे। हर साल बेंदरा कूदत रहिस हे, अउ बेंदरा कूद कूद के ओला तोड़त रहिस हे। त बनिहार भूतिहार लगा के ओमा पन्नी डलवावत रहिन, खपरा डलवावत रहिन हमन। एमा बहुत ज्यादा एमा मतलब मेहनत करत रहिन, तब जाके ना एहर रुकत रहिस बरसात के दिन में, चारे महीना बस। ये टोर टार देन। त एला दे के टोर टार देन संगवारी हो। त एला अब हमन नया बनाए के प्रयास करत हन, नया बनावत हन एला हमन। आवास नहीं आइसे। आवास नहीं आइसे, आवास आगे रहिस हे, लेकिन कोरोना के नाम से दब गे आवास। तब तो कोरोना हट गे ना, मोदी सरकार ला मया लगही ना, त आवास भेज दी हमार बस संगवारी हो। त ये घर हमन नया बनावत हन खर्चा करके। ए संगवारी हो, काबर हमर लइका बच्चा मन के काम आही, मरही कहिके, छोटे छोटे बच्चा हे अभी। हो गए। पुराना हो गे रहिस संगवारी हो, त तोड़त हन, बहुत खतरा हो रहिस हे घर म। तोड़ दे, तोड़ के अब नया बनावत हन। मिट्टी के घर रहिस हे, हर साल ना खपरा ओढ़े ला पड़े और खरीदे ला पड़े, तो हर साल ना हमन बहुत एमा खर्चा करत रही हन, तो ओकर नाम से हमन एला तोड़ दे। हाँ, हो गइस हे घर, त तोड़त हन संगवारी हो, तोड़त हन मजबूरी म, ताकि टूट गे रहिस तेकर नाम से, लेकिन हमला बहुत दुख भी लगत हे और नया घर बनही त हमला बहुत सुकून भी मिलत हे। खुशी हन। खुशी हन। ओकर से ज्यादा दुखी हच। ओकर से ज्यादा हम हा घर टूटत हे कहिके छोटे छोटे बच्चा मन के, सियान मन के, सबके यादगार जुड़े हो मोर संगवारी हो। ओला तोड़त हन ना, बहुत हमला दुखी भी लगत हे और नया घर बनत हे का नाम से हमला बहुत खुशी भी लगत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन ला जय मोदी सरकार के दे। हमार वीडियो पसंद आही संगवारी मन ला, लाइक करिहा, शेयर करिहा एक दूसर में।